भाई, आज और नए नया न, सब न 2-2 मिनट का मौका दो, अपने विचार सब सुनाओ आड़ै, जब असर पड़ै, नहीं तो हमने तो सरकार न्यू लागी कहण, ये तीन चार हैं और पांच चार इनका गेल बूढ़े हैं, ये न्यूए फिरे हैं। काल सारा दिन केरा कितने फोन आए, "ताई बूढ़ी हो रही है, रोटी जेल में खाणी है।" मखा भाई और इसी तो आड़ै खाणी, मखा इसी ओड़ै खाणी। इनका व्यवहार देखो प्रशासन का और इन सीआईडी आळ्यां का। अर सीआईडी आळे आड़ै आ भी रहे होंगे, बोल्या तड़कै नै ओड़ै पावेगी। मखा भाई थारे ती हम साची क्यों बतावांगे, ताम हमने साची बताओ हो के। भाई आड़ै होगे तो देख ल्यो रे, आ रही हूँ मैं भी। कदे न्यू सोचदे हो भाई, डरदे कोनी कत्ती भी। अर फेर लेके भेत हम भी नी देंदे तमने। एक बात का मेरा तो भाई यू है, जो जलजीत के साथ ही भी न वो करया है ना, या परेड कराई, और जो ये तीन इन केस लाए हैं, म्हारी लड़ाई सिर्फ इनका ऊपर है। पालड़े जो केस थे सारे जलजीत के, सारयां में बरी हो रहा है। कदे किसे का न्यू सको, अक भाई यू पालड़े केस से डरा दे हैं। एक मतलब झूठी बात ज्यादा चालै है, सच्चाई नै लोग थोड़ी मानै हैं। साची बात तो या भाई, तीन केस तो पालड़े रह रहे थे अर तीन ही भी नहीं ला दिए। आज का इसका दिन छह केस से, जो ये तीन केस लाए हैं ना, ये क्यों लाए? बिना खोट लाए। ल्या के न सारे मतलब बाजार में का बेइज्जती करी हंडा के, अर फेर इसका केस लाए गिरोहबंदी का। क्यां की गिरोहबंदी चला रहा, के भाई को पूछणिया हो? इसका मतलब है बहुत घणे जेळां में हैं। एक जलजीते था के यू, यू एक सीधा इस प्रशासन ने भी, सरकार ने भी यू ए टारगेट क्यों करया भाई, इसने ल्या के अर इसकी बेइज्जती करो। भाई समझण आळे, जात पात पे मैं बात बोल्या तो करदी नी, फेर बोलनी पड़ेगी। लेके यू क्यों करया टारगेट, you new करया भाई, यू एक म्हारा जाट समाज का बेटा था, उभरदा है यू म्हारा, अपनी इस बात ने काढ़े दाबो इसने। लेकिन न्यू हम दबण नहीं देंगे, ना हम किसे ते सरकार ते डरदे। 5 साल हो गया हम इस सरकार का गेला लड़द्या ने, कदे कह दे तू टारगेट, हम तो भाई 5 साल हो गए, करना हो जूसा थारा पे इब्बे ती नहीं म्हारा बण्या तो इब के करोगे तम? हम नहीं डरदे। लेकिन आज लोग बहुत घणे आणे थे, ये क्यों नहीं आए? सबका धोरै फोन गए हैं, डरा दिए, ओड़ै जाओगे थारे ऊपर केस लागेगा, न्यू लागेगा। के बात, हम म्हारी पंचायत भी नहीं कर सकदे, हम म्हारा भाईचारा ने अपनी दर्द से जो दुख सुख वो भी नहीं बतला सकदे। इतने गुलाम ना बणो, कति गुलाम बणोगे इतने ज्यादा दाबेंगे। जिस दिन मैंने वीडियो बनाई थी, उस दिन केरा कया के फोन आए चंडीगढ़ ते, बोल्या तू सीधी अर बोल्या तन ठावांगे। मखा आ जाओ भाई, कंडेला हूँ अर मेरा घर आ, लोकेशन भेजूं। मखा बात या है, ये एक बार धमकी देवे हैं, अक भाई ये डर जाएंगे। कति नहीं डरना भाई, बूढ़े ठहरे तो भाई हम थोड़े रह रहे हैं, लेकिन तम अपनी जिंदगी देखो आगे। तमने गुलाम होकर जीना है इनका, अक भाई तमने खुल के जीना है, जुकर जिया कर दे। जो ये जलजीत के एक मांग तो म्हारी या, तीनों केस तो म्हारे ये कटने चाहिए। दूसरी बात, जो जिसने ये अड़क बाजार में का पांच छह जने थे, ये 10 जने थे, इन सारा ने माफी मांगनी चाहिए। एक जो जेल में जिस दिन का हमने मतलब ये कॉन्फ्रेंस करी है, जो ये मुद्दा है हमारा, उस दिन का ठा रखा है। जलजीत की भाई रीढ़ की हड्डी में बहुत घणा दर्द है, उसकी दवाई भी बंद कर दी इस प्रशासन ने, दवाई भी बंद करवा दी सरकार ने। एक उसने भाई दवाई मिलनी चाहिए, एक उसका मतलब मेडिकल में बाहर डॉक्टर न्यू लिख रखी भाई इसने एडमिट होना है जरूरी, उसकी वा भी होनी चाहिए अक भाई डॉक्टर लेकर जावे इसने, पुलिस आले भाई इसने एडमिट करावे। कई मांग है। एक ये न्यू कह है ना, you SP था कि यू डीएसपी था हांसी का, इसने के कही थी, बोल्या जलजीत ने हीरो बनाना चाहवे है। क्यों भाई बताओ, थारा हीरो है कि नहीं है? तामे बता दो, थारा हीरो है कि नहीं है? फिर भाई जलजीत तो उसकी माँ ने जाम्या उदने हीरो था और हीरो रहेगा। सरकार का कहे तो ना वो जीरो बनदा, लेकिन हमारा समाज का भी दिला में हीरो है और हीरो रहेगा। और जो या सरकार म्हारा गेला न्यू देख लो कर के रही है, जो या कर रही है ना, इस बात ने परख लो भाई, म्हारा गेला के व्यवहार कर रही है। भगत सिंह हर तीन थे, तीनुआं ने देश आजाद करा दिया था, लेकिन म्हारा तो आज का दिन पढ़्या लिख्या सोशल मीडिया का जमाना है, चाहे कुछ भी कर सको, जब तो कुछ भी नहीं था। और उस टाइम पे भी लेकिन जे देश आजाद करा दिया था। या बात आज समझण की है, जितने म्हारे बुजुर्ग, खापां के चौधरी, किसान नेता जितने आ रहे हैं, सारे म्हारे सम्मान्य हैं, सारे म्हारे मतलब आदरणीय हैं। अर कुछ आज करड़ा फैसला लेणा भाई इस बात का ऊपर। अर एक मैसेज और जाणा चाहिए भाई, आधे लोग आड़ै डरदे नी आए, भाई डरण की कती जरूरत नी है। म्हारा समाज इकट्ठा होवैगा ना, उए ही सरकार की पिंडी कांबेगी भाई। ये डरे हैं तो आज डरे हैं तो ये म्हारे तै डरे हैं। हम तो कद के लड़ाई लड़न लाग रहे हां, म्हारा ही नी किमे बिगाड़्या इन्नै भाई, थारा के बिगाड़ेगा? ये केस लावे हैं जितने बालक ही भी ने, बोल्या डीजीपी न्यू कहवै, डीजीपी न्यू कहवै। डीजीपी एक राजनीतिक करके अपनी हवा बना के, अर 31 तारीख नै वो रिटायरमेंट होगा, एक महीना में इतनी हवा बना गया। अर कितने देख ले, सारे थाने की लिस्ट कढ़ा ले, सिर्फ म्हारे समाज के बच्चां के ऊपर इतने केस लाए हैं, इतने और कोसे कै भी नी ला रखे, सारी धुर तै कढ़ा लियो। जो बालक ने किसे ने कुछ भी नी करया, छोटी मोटी गलती कर दी, वो भी ठाठां के भीतर गेरे हैं। भाई न्यू देखियो किस कौम का है। भाई मेरी तो इतनी ए बात है, इस बात ने संभालो भाई। मैं तो पहली तो मेरी युवा बालकां ने है भाई, अक भाई थामने आगे घणे दिन ती थामने लंबा चलना है, म्हारे बरगे तो बूढ़े हो गए, म्हारे पै सीख ल्यो भाई, डरण की जरूरत नी है। अर डरेगा न तो फेर भाई वो अपणे घरां बैठो, समाज की लड़ाई लड़न की कोई जरूरत नी। जिसने केस का डर हो गया, मरण का डर हो गया, वो कदे भी कुछ नी करेगा। अर एक दिन मरण का अर एक दिन जामण का, मरणा सबने है, लेकिन समाज खातर मरो न, उसका सदा ती नाम भी चलेगा। गुलाम होकर जूण, गुलाम होकर जीवेगा न भाई, मैं तो उसने इंसान मान्या नी करदी, चाहे कोई भी हो। अर मैं तो इस सरकार ने भी कहूँ के पूछे है कड़े, हमने इस लड़ाई खातर, हमने चाहे सुप्रीम कोर्ट दिल्ली, हमें छोड़ा नी गया, न सारे खेचांगे। इब इस प्रशासन का जो हांसी आला है ना, जमा लांबे हो रहे हैं, इतनी जीभ लिकड़ रही है भाई। थोड़ी आच्छी भीड़ होंदी ना, ये तड़कै माफी मांगदे दिखाऊं रे, लेकिन म्हारे समाज की कमी है। हाथ जोड़ के मेरी या राम राम भाई सब ने, भाई इसका गेल्ला सब साथ द्यो, इस अनीता के, यहाँ अनीता ने, अर भाई इसके बच्चां ने, अर इसके परिवार ने, अर जो विकास ने बोली थी जो बात, भाई उस बात पे भी ध्यान करो। जय जवान, जय किसान। चलो, भीड़ कभी इतिहास नहीं बदलती, भीड़ इतिहास नहीं बदलती, जनून इतिहास बदलता है। और जनून के यहाँ पर जो आए हुए हैं, तो संदीप शर्मा जी रोधी खाप से आए हैं, उनका स्वागत, श्रीपाल सिंह सतगामा प्रधान, उनका स्वागत। और मैं आपको बता दूं, अरे, 5 सितंबर को हाई कोर्ट ने एक मशीन भेज रखी जेलर झज्जर के पास, वो मशीन खुल नहीं रही आज तक भी, वो ठंड शुरू हो चुकी है। उस मशीन, हाई कोर्ट के द्वारा मशीन के बारे में ये बता रखा कि इसकी जो पीठ की हड्डी में मणका सरक रहा है, इसको रोजाना सेकना पड़ेगा। वहां से तू तू मैं मैं हुई और बात बढ़ती चली गई। वो डीजीपी कहने लग्या,